साल लेके नहीं। तो का हाल बा भाई लोग, हम आशा करतानी कि रउआ लोग ठीक होखम। एक बार फिर से आ गइल बानी रउआ लोग के बीच में भोजपुरी के भाड़ इंडस्ट्री बनावे वाला सिंगरन के पिछवाड़ा में मिर्ची डाले खातिर। तो चली शुरू कइल जाओ। चलो भाई। हाँ जाना तानी, तभी तक खेल खेल में सेल हो गई जवानी। अरे मर्दे लोग रउआ लोग कुछो सोच लेवे नहीं मर्दे, अगर हम जवानी ना कहती तो कुछो रउआ लोग सोच ले। ई अलग बात बाकी तूफानी लाल जवन बा ई एकरा के जहाज बना के बिनी पानी के तैरा देले रहे। अरे ना तोहरा अगर नइखे बुझात कि कितना के इच्छा रखबू तेकर कौनो जरूरत नइखे, काहे से कि एके गो में त भोजपुरी के इतना ना घिना देले बाड़ू कि अब ओकर जरूरत ना पड़ी। अपन जवन है इच्छा बा ओकर बत्ती बना के डाल लो। क्या बोला तूने? शाबाश, बहुत बढ़िया, कांग्रेचुलेशन। ऐसा सपूत के 56 जूता के सलामी दिए के चाहिए। मगर क्यों? इहो नया साल जे बा यही से अवार्ड देवल जाए, काहे से कि अपना माई बाबू के नाम इतना ऊपर जे कइले बा। शाबाश बेटा। लेकिन एगो बात ई कहल चाहता नहीं कि अगर इहे बतिया तहरा अपना दीदी से कहे के पड़ी त के तरह कहवत। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे सुलेशन, तू एक एगो चीजवा के लगा के काहे बोर कइले बाड़े पब्लिक के? लगाओ आगे के लाइन लगाओ कि का कहे के चाहता। तुम जैसे मादर चौदह को क्या बोला तूने? हाँ, घट न जाइबे लेला से अमर हो जाइबे न देला से। तो ई त बात हमरा समझ में आ गइल, लेकिन ते अमर ना होइबे लेला देला से। लेकिन एगो बात कहूं, तू आके हमारे एक बार चाट ले तो ऐसे अमर हो जाइबे ना। आई हम कॉन्फिडेंस में ना कहता नहीं, लेकिन एक बार ट्राई करे में का जाता। क्या बात, ये बात है। बाकी रउआ लोग सोचत हो कि ये लौड़ी के बारे में हम कहे नहीं कुछ कहता नहीं। अरे का कही, 76 के बारे में तो पहले ही से इतना नशा गइल बा कि एकरा बारे में चर्चा कइल मतलब ना। समझ रहे हो? एगो भोजपुरी में रउआ लोग ना कहावत सुन ले बानी कि अगर गुह पर ढेला मारल जाई तो ओकर छींटा अपने ऊपर आए। उहे हाल बा। करो हाथ जोड़ के मैं। रहल बात ये भोजपुरी इंडस्ट्री के, तो ई सोच के आयल बा कि हम ये इंडस्ट्री के कोठा इंडस्ट्री बना के छोड़म। आए में दोनों गोड़ा जौन बा एकदम अहम भूमिका निभावत आरन सो। तो यही तरह तोहनी जौन बा यही तरह करत रहसन। जे दिन मौका मिली लोग अपन कहिए दी उठा ले रे देवा। बाकी रउआ लोग का सोचा तानी नीचे जाई कमेंट करके बताई। मिला तानी अगला वीडियो में। लेकिन जाए से पहले रउआ लोग अगर ये वीडियो फेसबुक पर देखा तानी तो पेज के लाइक करी, आप पेज के फॉलो करी। यूट्यूब पर देखा तानी तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।